जेकॾहिं तव्हांखे बद ऐं बदतर मां वधि में वधि चूंड करणी पए त पहिरियों त तव्हां सोचे ऐं बदतर जी चूंड कयो। ॾिसो त जेकॾहिं तव्हां को कमु कयो था पिया त उनजो आख़िर नतीजो छा निकिरंदो, या उन खे आसान तरीक़े सां ईअं सम्झाए सघिजे थो त हिकिड़ो माण्हू हुयो, उहो सरकारी नौकिरी जो कंदो हुयो, त हिकिड़े ॾींहुं हुन सरकारी नौकिरी कंदे हिन कंहिंखां ज़रूरत जे बुनियाद ते पैसा वरिता, यानी रिश्वत वरिती। त उहा रिश्वत कंहिं माण्हूअ रिकॉर्ड करे छॾी, रिकॉर्ड जो करे छॾी त 2-3 ॾींहंनि गुज़रण खां पोइ हुन वटि हिकिड़ो माण्हू आयो। उन चयो त इहा जेका रिकॉर्डिंग आहे मां तुंहिंजे आला ऑफिसरनि खे ॾेखारींदुसि, अफ़सर्स खे ॾेखारींदुसि त तूं रिश्वत वरिती आहे ऐं तोखे जेको आहे सो सज़ा मिलंदी, तंहिंजे करे मूंखे 5000 पंहिंजा ॾे त मां तोखे उन मां आज़ादु करायां। त उहो माण्हू पियो चए त मूंखे निंड न पई अचे, सॼी राति मां सोचां पियो वेठो त हाणे इहे जो मां 5000 ॾियणु शुरू कया त वरी ॿीहर मां हुनखे ॾियणु शुरू कंदुमि। हालांकि चई जेके मूं पैसा वरिता त उहे पैसा वठी उते ई ऑफिस में मूं ख़र्चु करे छॾियो ऐं उनजा बिल वग़ैरह ठाहे छॾिया। त की सोचींदे सोचींदे राति जो बसि मूं फ़ैसिलो कयो त हाणे जेकॾहिं मां हुन खां पैसा हुनखे नथो ॾियां उहे, त उनजो नुक़सानु मूंखे छा पवंदो। चई मूंखे या त सस्पेंड कयो वेंदो, या नौकिरी तां कढियो वेंदो, या ॿी का सज़ा ॾिनी वेंदी। चई जे नौकिरी तां कढियो वियो त मां कंहिं ॿिए प्राइवेट इदारे में या कंहिं जॻह ते कमु कंदुसि वञी, पर हिन अज़ियत मां त मुंहिंजी जान छुटी पवंदी। त हुन बद खां बदतर जी चूंड कई, यानी जेकॾहिं वधि में वधि मूंखे नौकिरी तां कढियो वेंदो त हुन छा कयो, ॿिए ॾींहं ते जंहिं हुन माण्हूअ चयोसि त मां तुंहिंजी इहा एप्लीकेशन या दरख़्वास्त खणी तुंहिंजे आला अफ़सर सां मिलंदुसि वञी, त हू सिधो ई ॿिए ॾींहं ते उन अफ़सर सां मिलियो वञी ऐं उनखे चई साईं हीअ मूंखां ग़लती थी आहे, मूं हेतिरा पैसा वरिता ऐं हीअ पैसा मूं हिन ऑफिस में ख़र्चु कया आहिनि, पर उहे ऑफिस में मां जेके ख़र्चु कया हुया उहे मां बजट मां बैलेंस करे साॻी रक़म मां उन माण्हूअ खे ॾिनी आहे, तव्हां भले उन माण्हूअ खां पुछो। त उन अफ़सर जो पुछा कराई, जेको माण्हू ब्लैकमेल करे पियो त उहो त हिकु ठॻ हो, उन ते अॻ में ई जेको आहे सो केस हुयो हिकिड़ो, त हुनजी जान छुटी वई। त हुन बद खां बदतर जी चूंड कई ऐं उन मसइले खे आसानी सां हल कयो। त ख़ौफ़ सॼो कुझु असांजे अंदर में मौजूदु हूंदो आहे, असां उनखे महसूसु कंदा आहियूं ऐं उन खां निजात हासिलु करण जी कोशिशि कंदा आहियूं।